दशा माता री कथा। एक ब्राह्मण है, वो पांच गांव फरे तोई पहली धोन लावे है, ने एक गांव फरे तोई पहली धोन लावे है। जरे एक दन ब्राह्मणी बोली है के यू किकण हाली, यू तो घर रा खर्चा भी नी निकले, नी वे तो दो गांव बत्ता फरो। जरे ब्राह्मण कियो है कि ठीक है, मैं दो गांव बत्ता फरूला। बीजो दन वियो है ने ब्राह्मण सुबह सुबह निकलियो है। निकलियो है जे जातो जातो रस्ता में एक झाड़ रा हेठे दशा माता ने दारा बावसी चौपट पासा खेले है। जरे दशा माता ने दारा बावसी के कि अपे तो चौपट खेलो हो, लेकिन अपोरे हारिया जीतिया री हाक कुण भारी? पुटे भारियो के ब्राह्मण ने देखियो है, जरे वण ब्राह्मण ने दशा माता ने दारा बावसी पूछियो है के ब्राह्मण, थू मोरे हारिया जीतिया री हाक भरी कोई? जरे ब्राह्मण कियो है कि जरूर भरूला। जरे पसे दशा माता और दारा बावसी चौपट खेलवा बैठा है। खेलता खेलता वणो पूछ्यो है कि बोल ब्राह्मण, कुण जीत्यो ने कुण हार्यो? जरे ब्राह्मण मन में विचार कीधो है कि दशा माता तो रमझम दागीना बीजा पैरे करे ने बैठा है और दारा बावसी गने तो कोई नी है। जको वणे तो मन में विचार करे ने कियो है कि दशा माता तो जीतिया ने दारा बावसी हारिया। जरे दशा माता खुश वेने झट होना रो नवलखो हार खोले ने ब्राह्मण ने दीधो है। ब्राह्मण हार लेने घरे गियो है और घरे जायने खूंटी में लटकायो है। दीवाल माथे मोर तो जको वणे हार पो गटियो है। पसे ब्राह्मण तो देखियो, पण ब्राह्मणी ने वणे कोई वात नी कीधी है। बीजो दन वियो है के ब्राह्मण पासो रवोने वियो है। जटे दशा माता ने दारा बावसी खेले है, वटे पोस्यो है। जरे ब्राह्मण ने दशा माता ने दारा बावसी पूछियो के ब्राह्मण आयो, तू हारिया जीतिया री हाक भरी? जरे ब्राह्मण कियो, हो, जरूर भरूला। जरे दशा माता ने दारा बावसी खेलिया है। पसे पूछियो के बोल ब्राह्मण, कुण जीतो ने कुण हारियो? जरे ब्राह्मण कियो है कि दशा माता जीतिया ने दारा बावसी हारिया। दशा माता तो झट होना री कोंकण खोले ने ब्राह्मण ने दीधी है। ब्राह्मण कोंकण लेने घरे गियो है और घरे जाए ने सुला पुटे मेली है कि ब्राह्मणी थोड़ी देर में आई और सुला गने देखीला जरे ठा पो पड़ीला। ने ब्राह्मण तो बारे जैन पो बैठो है, जतरे पाड़ोसण राख लेवा ने आई है। जरे ब्राह्मणी तो घरे नी थी, जरे ब्राह्मण कियो कि कोई नी, के राख लेने जाओ पा। राख लेवा गी, जरे वणे कोंकण देखी है, तो वा तो कोंकण पण लेने पी गी है। यूं करे ने तीजो दन वियो है, ब्राह्मण पासो सुबह हुई ने रवोने वियो है। रवोने वियो, जरे कर ब्राह्मणी पूछ्यो है कि बे दन विया, पहला तो पहली धोन लावता, अबे तो वणा वगर ही राखिया, एरा थे कटे जो हो? जरे ब्राह्मण कोई जवाब नी दीधो है और पासो रवोने वियो है। जरे दशा माता ने दारा बावसी पूछे है कि आयो ब्राह्मण? तो के हो आयो। तो के हारिया जीतिया री हाक भर। जरे दशा माता ने दारा बावसी खेलवा बैठा है ने पसे दशा माता पूछ्यो है, बोल ब्राह्मण, कुण जीतो ने कुण हारियो? जरे ब्राह्मण कियो है कि दशा माता जीतिया ने दारा बावसी हारिया है। जरे दशा माता तो सोना री ईंट काढ़े ने ब्राह्मण ने दीधी है। जरे ब्राह्मण घरे लेने ईंट जातो तो जतरे रस्ता में एक गाड़ा वारो मलियो है। जे वणे होसियो ईंट रो भार लागे है, जणे वणे ईंट गाड़ा वारा रा गाड़ा में पी मेली है। जरे यूं करता करता गाड़ा रा हाथे हाथे हालतो तो जतरे रस्ता में वावर और वरसाद आई है, जको गाड़ा वारो तो बीजे रस्ते गियो पो है और ब्राह्मण ने वो पासो मलियो कोनी। जरे ब्राह्मण तो पासो उदास वेने रवोने वेन घरे पोस्यो है। ब्राह्मण घरे आयो, पसे और चौथो दन वियो है, पसे ब्राह्मणी बोली के कोई वियो, थे कटे जाओ हो, अतरा दन ती पासो पहली धोन पण आप नी लावो रियो हो। जरे ब्राह्मण मन में विचार कीधो कि आजे भी मैं कोई वात नी करूं, काले लाऊं जको सीधो ब्राह्मणी रा हाथ में दऊला। वो पासो रवोने वियो है और पसे दशा माता ने दारा बावसी गने गियो है कि आव ब्राह्मण, हारिया जीत्या री हाक भर। जरे दशा माता और दारा बावसी खेलिया है। बोल ब्राह्मण, कुण जीतो ने कुण हारियो? जरे ब्राह्मण कियो, दशा माता जीतिया ने दारा बावसी हारिया। जरे दशा माता तो झट 1.25 लाख री वीटी खोले ने ब्राह्मण ने दीधी है। ब्राह्मण लेने रवोने वियो है। रस्ता में तालाब आयो है। जरे ब्राह्मण मन में विचार कीधो के तालाब में स्नान करतो ज जाऊं। जरे ब्राह्मण तो कपड़ा खोले ने तालाब रा किनारे मेलिया है और वीटी जको दीदी थी वा भी वण कपड़ा माथे मेली है और ब्राह्मण स्नान करवा गियो है। स्नान करतो तो जतरे एक डेड़को आयो है और वस्त्र मातू ती वीटी लेने बी गटी है। जरे ब्राह्मण खूब कोशिश कीधी, लेकिन डेड़को पो गियो है। जरे ब्राह्मण तो खूब उदास वियो है और घरे गियो है। जरे ब्राह्मणी पूछियो, कोई लायो? जरे ब्राह्मण तो कोई नी बतायो। जरे ब्राह्मणी बोली, आज तो मैं पूछूला कि घणा दन विया, थो कोई नी लावो हो, एरा कटे जाओ हो? जरे पसे ब्राह्मण हैंग वात ब्राह्मणी ने कीधी है के मैं लऊं तो खूब हूँ, लेकिन शायद अपोरा नसीब में कोनी। जरे ब्राह्मणी कियो, कोई लावो के, ए कोई तो नी लायो के? जरे ब्राह्मण सब बात ब्राह्मणी ने वताई है और पसे अने कियो है के दसा माता ने दारा बावसी खेले है, मैं तो वणोरी हाक भरू हूँ। जरे ब्राह्मणी कियो के थे कणोरी हाक भरो हो? जरे ब्राह्मण बोलियो के दसा माता तो रमझम बैठा है और दारा बावसी कने तो कोई कोनी, जको मूं तो दसा माता री हाक भरू हूँ। जरे ब्राह्मणी कियो है के दारा घरे वे तो देवी घरे वे के। दसा माता तो स्त्री है और दारा बावसी पुरुष है। स्त्री रो दीदोड़ो कदी घर में नी टके, जको थो दारा बावसी री हाक भरजो। जरे ब्राह्मण कियो है, ठीक है, अब की बार मैं जदी जाऊँ, जदी मैं दारा बावसी री हाक भरूला। पासो बीजो दन वियो है, ने ब्राह्मण रवोने वियो है, ने दसा माता और दारा बावसी जटे खेले है, वटे पोसियो है। जरे दसा माता ने दारा बावसी पूछियो, आयो ब्राह्मण, हारिया जीतिया री हाक भरी? जरे ब्राह्मण कियो, हो, जरूर भरूला। जरे दसा माता ने दारा बावसी खेलिया है, बोल ब्राह्मण, कुण जीतो ने कुण हारियो? जरे ब्राह्मण कियो है कि दारा बावसी जीता ने दसा माता हारिया। जरे दारा बावसी कियो, ब्राह्मण, आज तो तू भूलो के। जरे ब्राह्मण कियो, ना, शायद रोज भूलू हूँ, पण आज तो मैं नी भूलो के। जरे दारा बावसी तो झट जटा खंकेरी है, ने खंकेरे ने एक तोंबा रो टक्को ब्राह्मण ने दीदो है और ब्राह्मण ने कियो है के अण टक्का ती पहले दरवाजे जो भी वस्तु थने देखीजे, वा पी खरीदजे। जरे तोंबा रो टक्को लेने ब्राह्मण तो रवोने वियो है। रवोने वियो के पहले दरवाजे पोसियो के मासलियों रो ओळा पड़िया था। जरे ब्राह्मण मन में विचार कीधो है के मूं तो ब्राह्मण हूँ ने मासलियों कीकर लऊं। वो वटाती रवोने वेने बीजा दरवाजे गियो है कि बीजा दरवाजा में जो पहली वस्तु देखीजी, मैं वा पी खरीदूला। वटे गियो है तो वटे भी वोई मासलियों रो ओळो देखीजियो है। यूं करता करता ब्राह्मण तीजे दरवाजे गियो, चौथे दरवाजे गियो, जटे जाए है वणे वो मासलियों रो ओळो देखीजे है। जरे ब्राह्मण मन में विचार कीधो कि अबे तो मने मासलियों लेणी पड़ी। जरे ब्राह्मण तो वण मासली वाळा अटे गियो है ने मासलियों रो ओळा में ती थोड़ी मासलियों खरीदे ने लीधी है और मासलियों लेने घरे गियो है। घरे जाए ने मन में ब्राह्मण तो डरे है के मैं मसलियों लेन आयो हूँ, जको ब्राह्मणी तो मने खूब हेला करीला। जको घरे गियो ने देखियो है के ब्राह्मणी तो हई कोनी है, जरे वो तो झट तुलसी रा क्यारा में मासलियों पी मेली है ने गोम में जईन पो बैठो है के ब्राह्मणी आई और तुलसी क्यारा में पूजा करी, जदी देखी जरे वणने ठा पो पड़ीला। ने ब्राह्मण तो गोम में जईन बैठो, जरे खूब टेम हुई है, ब्राह्मणी तो आई है, आई ने सीधी तुलसी पूजा करवा लागी है। तुलसी पूजा करवा में गी के वटे देखियो कि खूब हीरा, पन्ना, माणक मोती ने तुलसी तो खूब चमाचम चमके है। जरे ब्राह्मणी तो विचार कीधो कि आज तो ब्राह्मण कटे ने कटे चोरी जरूर करे ने आया है। वणे तो झट वटाती हैंग हीरा पन्ना लीधा है ने थैली में भरे ने माय मेलिया है। वणा मांयती एक हीरो ले ने बाजार गी है और खूब राशन पाणी लेने घरे पासी आई है। खूब वस्तु लई, जरे ब्राह्मणी तो आज पौष पकवान वणाया है। पकवान वणावे ने वणे तो वाट भारे है, पण ब्राह्मण तो घरे आवे कोनी। वो तो बैठो बैठो डरे है कि आज तो ब्राह्मणी मने खूब हेला करी। ब्राह्मणी वटे वाट जोती जोती थाकी हुई है। पसे एक सोरा ने कियो है कि जा बेटा, ब्राह्मण ने घरे बुलाइन लाव, कहीजे कि ब्राह्मणी वाट जोवे है। जरे सोरो तो ब्राह्मण ने बुलावा गियो है के आपने माजीसा घरे बुलाया है। जरे ब्राह्मण तो के के हो, कह पो के मैं थोड़ी देर में पो अऊला। यूं केने वो तो नी जाए है ने वटीज बैठो है। और थोड़ी देर हुई है, जरे ब्राह्मणी पासो बुलावो भेज्यो है। जरे पसे ब्राह्मण डरतो डरतो घरे गियो है ने जाए ने बैठो है के जू बैठो जू ब्राह्मणी तो थाल पुरसे ने पकवान रा थाल भरे ने लेन आई है और ब्राह्मण ने भोणो पुरसियो है। जरे ब्राह्मण तो भोणो देखे ने विचार कीधो कि ओ हेंग कठा थी आयो। जरे झट वणे ब्राह्मणी ने पूछ्यो है के अतरो हेंग चीज कठा थी लेन आई? के आप इस तो के तुलसी क्यारा में अतरा हीरा पन्ना मेलिया था, जेको बारने यूं मेलीजे कोई के? तो के मैं कटे मेलिया के, जेके वणा में तो खूब हीरा पन्ना पड़िया था, जेको मैं तो वणा में एक हीरो वेसियो जेको खूब हमोन ही हमोन आयो है, ने बीजा हेंग हीरा मैं हेंग थैली भरेन माय मेलिया है। जरे ब्राह्मण तो होसियो है कि ओ चमत्कार किकण वियो। जरे ब्राह्मण ब्राह्मणी ने सब बात वताई है कि मैं तो तुलसी में कोई हीरा पन्ना नी मेलिया, मैं तो के मछलियों मेली थी, जको वे तो हेंग दसा माता और दारा बावसी रो वरदान है, जको वे हीरा पन्ना वणिया है। जरे ब्राह्मणी कियो है कि मैं तो आपने पहले ज कियो तो कि स्त्री रा दिदोड़ो घर में कदी नी टके। ब्राह्मण और ब्राह्मणी वातो करता ही था के जतरे ऊपर भारियो के मोर जो हार गटियो तो वणे पासो खूंटी में लटकायो है। और थोड़ी देर में पाड़ोसण पण आई है ने पसे वणे कियो है कि मैं तो मजाक में आ कोंकण लेगी थी, लेकिन आप पासा लेवा नी आया, जको हंबारो आपरी कोंकण के। वा तो कोंकण देने पण रवाने हुई है और वा निकली के जतरे गाड़ा वारो आयो है घर होसतो होसतो और वणे कियो है कि अण थैली में कोई हमान तो आपरो के, मूं तो कदो को ले लेन फरू रियो, आपरो घर वास्ते पूछतो पूछतो अबे आयो हूँ, जको ओ हंबारो आपरो हमान। और वो तो वही होना री ईंट दे ने पो गियो है। यूं करता करता ब्राह्मण ने ब्राह्मणी विचार कीधो कि देखो के दारा घरे वे तो देवी घरे वे के, नीचे अपोरा पहरवा रा कपड़ा भी अपोरा नी वे है। जेके अपो गने तो अबे हेंग अच्छो वियो है, जरे अपे तो म्हारे दसा माता टूट मोन विया है, जको म्हारे तो दसा माता रो उजवणो करणो है। जरे ब्राह्मण कियो, अबे तो कोई कमी नी है, जको हमें अपे खाली गोम रा मनको ने कोई नेतरो के अन्ना करती, अपे तो 33 कोटि देवी देवताओं ने नेतरो दोला तो अच्छो वेला के। क्योंकि गोम रा मनक तो नुगरा वे के, यूं पण खाए नी भुंडायो करे है। जरे वणे ब्राह्मणी कियो है कि कोई नी, आप देवी देवताओं ने नेतरो देन आवो पा। जरे ब्राह्मण तो नेतरो देवा गियो है, सब देवी देवताओं ने नेतरो दीदो, पण गजानन जी ने पो भूलो है। पसे रवोने वियो है वटाती ब्राह्मण और रस्ता में पासो वो तालाब आयो है। जरे ब्राह्मण वण तालाब में नावा ने गियो है। नावा ने गियो, जरे एक डेड़को जो वीटी लेने पो गियो तो वणे आवे ने पासा वण वस्त्र माते वीटी मेली है। ब्राह्मण नावे ने बारे आयो, वस्त्र पहरवा लागो के वीटी मली है। जरे ब्राह्मण ले ने वो वीटी घरे जायने ब्राह्मणी रा हाथ में दीदी है। जरे ब्राह्मणी कियो के आप सच कहता था कि आपने अतरी सब चीजों मली थी, लेकिन कोई बात नी, आज अपोरा दन पासा अच्छा आया है के। जे कोई नी के, जब समय सही वे, जदी आपी सब सही वे है। पसे ब्राह्मण तो पूजा पाठ करे ने जिम्मा री तैयारी कीधी है। कथा लेने आसन ढारियो है और सब देवताओं ने बुलाया है। सब देवता आया है, पुरस्कारी करवा मोड़ी, जू सबों ने घाले है, जू कम पड़तो जाए है। पसे ब्राह्मणी बोली है के सब देवता तो आया, पण गजानन जी कटे है? जरे ब्राह्मण बोलियो कि मैं तो गजानन जी ने नेतरवा ने भूलो पो हूँ। हालो के पेला गजानन जी ने नेतरे ने आवो। पसे ढोल बीजा लेने गिया है, गीत गावता गिया है और जाए ने गजानन जी ने नमस्कार कीधा है ने कियो है के बावसी, आप रिद्धि सिद्धि सहित पधारो। जरे गजानन जी बोलिया है के अबे नी आऊं, पेला म्हारो कोम थो। जरे रिद्धि सिद्धि कियो है के हालो बावसी, ए मनावा ने आया है। जरे डाबे कंवरे रिद्धि और जीमणे कंवरे सिद्धि लेने आया है। सब देवी देवता जीमिया है, नगरी रा मनक जीमिया है। जरे मनक बोलिया के थोरे तो दसा माता ने दारा बावसी टूटमोन विया है, जरे आप तो अतरो कीधो पो है, धूमधाम ती उजवणो कीधो है, ने आ तो छोटी मोटी दुनिया है, आ कोई करीला? जरे ब्राह्मणी बोली है के 10 डोरा लेजो, 10 गोटो देजो, ने 10 बैरो करजो, 11वो साखियो करजो। मले तो वेस देजो, नी मले तो उन्नो पोलको देजो, और कोई नी मले तो पोलका रो बटको दे ने व्रत रो उद्यापन करजो। हे मारी दसा माता, जेरा वण ब्राह्मण और ब्राह्मणी माते प्रसन्न विया, वेरा सबो माते प्रसन्न वेजो। बोलो दसा माता री जय।